हरि ओ हरि ओ जड़े सन्थंकर भोजन पाई तांको शर्त परिपूर्ण करने आम एठी केही समर्थ नहु। यही कथा यदि बाहर को जाए आपण कुआड़े पचरे भाई किए अछ टिके आस डाकिबे कई आसबे कि आशा अच्छी भरोसा अच्छी। रिक्शा वाला ठार राष्ट्रपति पर्यंत केही भी माँ हाथ किंतु पाठ पढ़िला बेले आम समस्ते सबुदिन गाइलु सत कहवाकू किया डरिबी सत कही पछे मले मरिबी आहे दयामय विश्व बिहारी घेन दया बही मोर हरि। समस्ते गाइचंती आपण पढ़ी आपण पिला पढ़े आपण बापा पढ़ुले जेजे पढ़ुले एभली गोटे प्रार्थना हे दयामय विश्व बिहारी जो थे राम ना लेखाई नहीं कृष्ण ना लेखाई नहीं आला जीशु कहारी ना लेखा जाए ना ओडिया पुआ लिखिदे गला एभली एक प्रार्थना जो प्रार्थना होची सर्वधर्म समन्वयर प्रार्थना ताहाकू समस्ते बोली पारिबे। किए लिखिदेले कि ओडिया पुआ जणे आम ओडिशा माटीर गर्व गौरव से लेखक किए जानना से होती कटक जिलार वरण्य प्रतिभा वरण्य पुत्र रामकृष्ण नंद मन रखिए। रामकृष्ण नंद लिखिंट प्रार्थना अंतत समस्त मन रखा दरकार केड़े बड़ महान कवि आम केते लेखक ना मन रखीचु एड़े बड़ गीतर लेखक ना मन रखिनु तेणु सत समस्त नीरव हो गले। महाराज कहले धेला तो से मोर कथा मुझे मो कथा भितर कई परस्पर कथा हेबे ना। यही समय पछुर गोटे शब्द शुगिला महाराज आपण मो घरे खाइबे सबू श्रोता पछुक चाहिए बाबाजी भी चाहिए किए जड़े आज पर्यंत मत कई भोजन देना मुझे रोषे गाई जीवन में प्रथम थर जड़े व्यक्ति किए बड़ पाटे कहले समस्ते पछुक चाह देखिले से हजार हजार श्रोता पछरे जड़े वयस्क व्यक्ति ठिया बयस तांकर 80 वर्ष ऊर्ध्व हलाणी। उपस्थित समस्त श्रोतमंडली बड़ पार्टी गोटे कथा कहले महाराज ये जी आम ग्रामर ये व्यक्ति हाथ टेकी कहते मो हाथ खाइबे दयाकोरी बरং आपण उपास रुहतु किंतु ये बुढ़ा ठारू भोजन ग्रहण करंतु नहीं। कहले कहीं ना जीवन रे बोधे संसार जेते मिछुआ मरी से जन्म होते ये सूर्योदय आरंभ हेले मिछ कहवा आरंभ करती मिछ कहीकि शुअंती आंक मुह देखिले आमर मंगल हुए आपण आठर मोटे खातु नहीं ये मिछ कथा कहते सन्थ कहले आज पर्यंत जितेबाला कई हाथ टेक हाथ टेकिले सहित पदे कथा मोर निया दरकार डाकिले निकटू माँ जीवनर वास्तव सत्य कौन सत कहले कौन आम बुझू निकट को आसिले पचारे महाराज आपण कौन आज पर्यंत मिछ कही ना ना मो तीनोटी प्रश्न पचारि सत कहे ना आपण बयस केते कहले किसी नहीं सत कथा कहबी मो बयस मात्र 15 वर्ष समस्ते हसिले गोटे पक्व केश अंटा नई आसला बाड़ी धरी से कौन कहते मिछ कहले सत कहले आपण मैंने कौन भावुं मिछ कहले सी कौन कहते मु सत ही कहूँ मो बयस कहले अच्छा आपण द्वितीय प्रश्न आपण रोजगार केते केते टंका रोजगार करछंत से व्यक्ति जनक सुध टंका सुध कारोबार करते बहुत पैसार मालिक सी बोले मात्र 5555 टंका मोर रोजगार आउ किछि मोर पैसा ना
ଜଣେ ଶ୍ରୋତା ଠିଆ ହେଲେ କହିଲେ ଆଜ୍ଞା 3 ଲକ୍ଷ ଟଙ୍କା ଝିଅ ବାହାଘରକୁ ନେଇଥିଲି ସୁଧ, ଆଜି ସକାଳୁ 12,000 ଟଙ୍କା ସୁଧ ଆଙ୍କୁ ଦେଇକି ଆସିଛି। ଆଜି ସକାଳ ସୁଧ ପଇସା ଆଙ୍କ ରହୁଛି 12,000। ଇଏ ଜୀବନ ଭରି କହୁଛନ୍ତି ମୁଁ 5,500 ମିଛ କହିଲି। ସନ୍ଥ କହିଲେ ତମକୁ ମୁଁ ପଚାରିଛି? ତାଙ୍କର ମୋର କଥାବାର୍ତ୍ତା। କହିଲେ ଆଉ ଗୋଟିଏ ପ୍ରଶ୍ନ, ନା ଆପଣଙ୍କର ସନ୍ତାନ ସନ୍ତତି କିଛି ଅଛନ୍ତି, ପିଲାମାନେ ଅଛନ୍ତି? ସେ ବୃଦ୍ଧ ମଉସାଙ୍କର 3 ପୁଅ, 2 ପୁଅ ବିବାହ କରିଛନ୍ତି, ସାନ ପୁଅଟି ବାହା ହେଇନି। ବଡ଼ ପୁଅ ବଡ଼ ବୋହୂ ନାତି ନାତୁଣୀ, ସାନ ମଝିଆ ପୁଅ ମଝିଆ ବୋହୂ ନାତି ନାତୁଣୀ, ସାନ ପୁଅ ସେ ସେଇଠି ବସିଛନ୍ତି ଆଗରେ। ସନ୍ଥ ସିଧା କହିଲେ ଆଜ୍ଞା ମୋର ଗୋଟିଏ ସନ୍ତାନ ଏଇ ଯେଉଁ ଆଗରେ ବସିଛି। ସେ ବଡ଼ ପୁଅ ମଝିଆ ପୁଅ ଠିଆ କହିଲେ ଆଜ୍ଞା ବାପା ଆମର ଟୋଟାଲି ମିଛ କଥା କହୁଛନ୍ତି, ସେ ଛୁଆ କହିଲେ ଜେଜେ ମିଛ କଥା କହୁଛନ୍ତି। ସେ ସାନ ପୁଅଟା ବି କହିଲା ଆଜ୍ଞା ମୁଁ କିଛି କହିପାରିବିନି, ବାପା ତ କହିଛନ୍ତି ମୋର ଗୋଟିଏ ପୁଅ, ମୁଁ ବି ତାଙ୍କର ପୁଅ, ସେ ଗୋଟିଏ କାହିଁ କହିଲେ ମୁଁ ସେ କଥା କହିପାରିବି? ସନ୍ଥ କହିଲେ ତୁମେ 3ଟା ଯାକ ପ୍ରଶ୍ନର ସମାଧାନ ସତ କହିଲ ବୋଲି କହିବାକୁ ବୁଝେଇବାକୁ ପଡ଼ିବ ନା? ନିଶ୍ଚୟ। କହିଲେ ମହାରାଜ ବାସ୍ତବ ବୟସ ମୋର 80 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ, ସତ ବୟସ ହେଉଛି 15 ବର୍ଷ। ନା କେମିତି? ନା ଏ 80 ବର୍ଷ ବୟସ ଭିତରେ ମୋ ଝୁଲାରେ ଗୋଟିଏ ଡାଏରୀ ଅଛି। ଏ ଡାଏରୀରେ ଦେଖନ୍ତୁ ଲେଖା ହେଇଛି ମୋ ଜୀବନ କାଳ ଭିତରେ ମୁଁ ଯେତିକି ସମୟ ସତ୍ସଙ୍ଗରେ ବସିଛି, ହରିନାମ କୀର୍ତ୍ତନ କରିଛି, ଅଷ୍ଟପହରୀ ଭାଗବତ ରାମ ମନ୍ଦିର କେଉଁଠି ରାମ କଥା ଯେତିକି ସମୟ ମୁଁ ସମୟ ଦେଲି ସେ ଟାଇମ୍ଟା ଲେଖି ରଖେ। 20 ମିନିଟ୍ 25 ମିନିଟ୍ ଅଧଘଣ୍ଟାଏ ଯେଉଁଠି ମୁଁ ଦେଖିଲି ସେ ଘଣ୍ଟା ମିନିଟ୍ କି ହିସାବ କରି କରିକିରି 24 ଘଣ୍ଟାରେ ଦିନେ, 7 ଦିନ, ସପ୍ତାହ, 4 ସପ୍ତାହରେ ମାସେ, 12 ମାସରେ ବର୍ଷେ, ଏମିତି ହିସାବ କରୁ କରୁ ଆଜି ଯେତିକି ସମୟ ପଛରେ ଠିଆ ହେଇ ଶୁଣୁଥିଲି ଦେଖିଲି ମୋର ପୂରଣ ହେଇଗଲା କେତେ ବର୍ଷ। ତେଣୁ ମୋର ବାସ୍ତବ ବୟସ ହେଉଛି 15, ଆଉ ସବୁଯାକ ବାନ୍ଦର ହେଇଗଲା। ବୋଲି ଆନନ୍ଦ କନ୍ଦ ଭଗବାନ କି। କ'ଣ ବୁଝିଲେ ଆଜ୍ଞା? କୁହନ୍ତୁ ମହାରାଜ ଏଇଟା କ'ଣ ମୁଁ ମିଛ କହିଲି? ବାବାଜୀ କହିଲେ ନାଇଁ ନାଇଁ ତୁମେ ସତ କଥା କହିଛ। ନା ଆଚ୍ଛା ମାତ୍ର ରୋଜଗାର 5,555, ଇଏ ତୁମକୁ ଆଜି ସକାଳେ 12,000 ସୁଧ ଦେଇଛନ୍ତି କହିଲେ? ନା କିଛି ମିଛ କଥା ନାହିଁ। ମୋ ଘରେ ମୋ ତକିଆ ତଳେ ମୋ ବେଡ୍ ତଳେ ଯେତିକି ଟଙ୍କା ଅଛି ଏ ଗାଁକୁ କିଣିଦେବି ଆଜ୍ଞା? ସେଗୁଡ଼ାକ ମୋ ଟଙ୍କା ନା ଆଉ କାହାର? ନା ନୋମିନିର ନା ଆଉ ଖଣ୍ଟ ଖାଇବେ, ସେ ଟଙ୍କା ମୋର ନୁହେଁ। ନା ଆପଣ ଟଙ୍କା କେଉଁଠି ଅଛି? ନା କୌଣସି ବ୍ୟାଙ୍କରେ ନାହିଁ। ମୋ ଧନ କୌଣସି ବ୍ୟାଙ୍କରେ ନାହିଁ। ମୋର 5,550 ଟଙ୍କା ରୋଜଗାର ହେଇଥିଲା। ସେଇ ଗେଟ୍ ପାଖରେ ଯିଏ ଥାଳି ଥୋଇଛି ସେଇଠି ଆଜି 5 ଟଙ୍କା ପକେଇଲା ପରେ ମୋ ରୋଜଗାର 5,555 ହିଁ ହେଲା। ଅର୍ଥାତ୍ ନ୍ୟାୟୋପାର୍ଜିତ ଧନସ୍ୟ 10 ମାଂସେ ନଧୀମତା। ଝାଳ ବୁହା ଧନ ଆପଣ ଯଦି ଟଙ୍କାଟା ରୋଜଗାର କରିବେ ତାହେଲେ 10 ଭାଗରୁ ଭାଗେ ହେଉଛି ପ୍ରଭୁଙ୍କର, ଆଉ ବାକି ତୁମର। ପ୍ରଭୁଙ୍କର କେତେ ଟଙ୍କା ଏକରେ? 10 ପଇସା। 90 ପଇସା କିଏ କାହାର? ତେଣୁ ମୋ ରୋଜଗାର ଯାହା ହେଉନା କାହିଁ ଜୀବନରେ ମୁଁ ଯେତିକି ଦାନ କରିଛି, ଯଜ୍ଞ ପାଇଁ, ପ୍ରଭୁଙ୍କ ପାଇଁ, ସତ୍ସଙ୍ଗ ପାଇଁ, ଅଷ୍ଟପରି ପାଇଁ, ମେଳା ପାଇଁ, ରାଷ୍ଟ୍ରମଙ୍ଗଳ ପାଇଁ, ଦରିଦ୍ର ଭୋଜନ ପାଇଁ, ଭିକ୍ଷାରୀକି ଦେଇଛି, ସେଗୁଡ଼ା ସବୁ ଆଜ୍ଞା ଏ ପେଜରେ ଲେଖା ହେଇଛି ନା। ଆଉ ଟଙ୍କାଏ 2 ଟଙ୍କା 8 ଆଣା 5 ଟଙ୍କା ଏମିତି ହିସାବ କରି କରି ଦେଖିଲି। ଆଜି 5 ଟଙ୍କା ଏଠି ପକେଇଦେଲା ପରେ ଟୋଟାଲି ମୋ 80 ବର୍ଷ ବୟସ ଭିତରେ 5,555 ଟଙ୍କା ଏତିକି ହେଉଛି ମୋ ରୋଜଗାର। ଆଉ ମୋର କିଛି ଗୋଟିଏ ଟଙ୍କା। କହିଲା ଆଚ୍ଛା ଇଏ ତ ସତ, ହେଲେ ଇଏ ସନ୍ତାନ ମାନଙ୍କ ଭିତରୁ ଗୋଟିଏ ପୁଅ? ନା ଆଜ୍ଞା, ମୁଁ ଯେଉଁ କାମ କରିକି କୋଟି କୋଟି ଟଙ୍କାର ମାଲିକ
ये बड़ मझिया आज्ञा से ही काम करती मु गाँव से पदारे किंतु ये जो सान पुओटी मोर पुओ बोली कहली ये ता जीवन में मिछ कहे ना जीवन भरी सत्संग करे आपण को सीए बाट कढ़े कि यही गाँ को आनी बोली मते पुओ कहूला यह कौन सत्य कि महाराज कहले हाँ यही पिलाटी मत आनला ठीक मत सेवा कर ये कहार अमंगल चिंता करे ना आउ बड़ कथा किए कहले राति पाहिले से माँ बापा बड़ भाई भाउज गुरु गुरुजन मानकु प्रणाम टीए करे राति प्रणाम टीए कर विश्राम निए हरिभक्त पिलाटी भाविली समस्त बापा माँ को एमती पुओटे मिलू मोर 3टी संतान थिले बोली आपण आगे सत कहूँ ये गोटे पुओ हूँ मोर सन्थ कहले तुम्हें सत कहिच मु तुमरी घरे तुमरी हाथ ही खाइबी।